मेरा तरफ से सभी को झारखंडी जोहार। तो आप लोग कैसे हैं? आशा करता हूँ बहुत ही अच्छे होंगे और स्वस्थ होंगे और जेटेट को बहुत ही अच्छा से मन लगा के पढ़ रहे होंगे, ठीक है। तो आज आप लोग के बीच कुड़माली का जो है, आज आप लोग के पास निबंध लेकर आए हैं, ठीक है। तो निबंध में क्या होता है, किस तरह से इसका ये होता है, निबंध में देखा जाए तो जितना भी जाति है, जनजाति है, ठीक है, उसके बारे में पढ़ना पड़ेगा। तो एकर लेके तोरा एकर वीडियो हन। तो निबंध ककरा कहल जाए आर केसन करी कहा सेटा तोरान देखे पारबे, ठीक है। तो जेन जे सब्सक्राइब नहीं सब्सक्राइब कर लेबे, ऐसे नोटिफिकेशन तोरा के आते रहतन, ठीक है, जेटेट कर सिलेबस के अनुसार, ठीक है। तो एकर देखे पारबे कि निबंध काके कहल जाए, ठीक है। तो निबंध काके कहल जाए, तो देखे पारबे तोरानी जैसन देखे पारबे कि part by part हमरा कर जनजाति जे है, ठीक है, ओकरा के हिसाबे हमरा कर ई गिला निबंध कर इथि करल गेल है। तो जैसन है कि देखबे जनसंख्या कर अनुযায়ী संथाल जनजाति कर संख्या सबले बेसी है। माने देखा जाए तो जनजाति कर अनुसार, ठीक है, तो संथाल जनजाति किनाय सबसे ज्यादा है। एकर मूल बास जायगा संथाल परगना हेके। एकर जे संथाल, माने जे संथाल जनजाति है, ठीक है, तो वो कहाँ रहती? संथाल परगना रहत। संथाल परगना महान जैसन कहाँ देवघर, गोड्डा, साहेबगंज, पाकुड़ आर जामताड़ा जिला आवे। माने यह जिला गिला किना संथाल परगना कर लोग पावल जाए। संथाल कर मूल गोत्र आर की आय? गोत्र हांसदा, किस्कू, एकर बादे मुर्मू, मारांडी, सोरेन, टुडू, बेसरा हेके। माने एकरा कर इला किना लागे गोत्र लागे, ठीक है। तो गोत्र जैसन देखे पर सभी कर एगो गोत्र हो, तो इसने एकरा कर किना है गोत्र है, जैसे गोत्र है किना हांसदा है, किस्कू है, मुर्मू है, मारांडी है, सोरेन है, टुडू है, बेसरा है, ठीक है। एकरा कर मूल पेशा किना लागे खेती बाड़ी। एकरा कर जे मूल पेशा किना लागे, एकरा कर खेती बाड़ी लागे। एकर बाद देखे पारबे उराँव जनजाति, ठीक है। तो उराँव जनजाति कर किना है, तो उराँव झारखंड कर दूसरा सजावल जनजाति हेके। और देखा जाए तो जनसंख्या के अनुसार दूसरा नंबर कर जनजाति जे है कौन लागे? उराँव जनजाति। ई द्रविड़ समूह कर जनजाति हेके। माने ई कौन समूह कर लागे? ई द्रविड़ समूह जे है ना, उ द्रविड़ समूह कर जनजाति हेके। एकर मूल निवास जायगा जैसन कहाँ पावल जाए? उराँव जनजाति जैसन गुमला है जाते, लोहरदगा है जाते, रांची, सिंहभूम, लातेहार, पलामू आर गढ़वा हेके। एकरा कर एगलन किना आवे एकर निवास करथी, माने रहती। एकर गोत्र किना किना लागे, जैसन टोपो, मिज, खोलखो, बाखला, एकर बादे लाकजा, एकर बादे शेष तिर्की हेके। माने हेगला किना लागे, एकरा कर गोत्र लागे, ठीक है। एकर बादे एकर आगुदी देखे पारबे किना देला है। एकर आगुदी जैसन आइ गेले हो जनजाति, ठीक है। तो हो जनजाति किना लागे, तो हो जनजाति, हो झारखंड कर चौथी मूल जनजाति हेके। हो जनजाति जैसन लागे ना, तो ई 4 नंबर कर जनजाति लागे। जैसन एकर मूल व्यवस्था कहाँ है, जैसन ओखानी रहत कहाँ, जैसन कौन कौन जगह में पावल जाए, तो देखे पारबे सिंहभूम, पूर्वी सिंहभूम हेके। एकरा कर देवता बोंगा, जैसन हो गेले बोंगा एकर किना लागे, देवता एकर बोंगा लागे, ठीक है। तो ककर लागे? हो जनजाति कर। एकरा कर मूल पेशा खेती बाड़ी हेके, एकरा करो मूल इथि किना लागे, खेती बाड़ी लागे। एकर संपत्ति कर अधिकार बेटा हे, माने एकर जैसन हो गेले कोनो जैसन पर्दा, एकर जैसन कोकरो एकटा बेटा, माने अथी है, बाप है, ठीक है। एकर गिदरटा किना, एकर बापटा अगर किना, एकटा बेटा है, तो उ बेटा, एकर बापटा अगर मरी जेते, तो एकर ककर अधिकार हेते? एकर बेटा कर अधिकार हेते, ठीक है। तो एकर बादे देखा पारबे, जैसन अधिकार तो हेबे के, जैसन किना होबे, एकटा लोक रहे, ठीक है। तो ई लोकटा किना रहे, तो ई लोकटा जैसन हो गेले कि एकटा छौआ है, तो उ छौआटा करे जैसन संपत्तिटा ककर अधिकार हेते? एकरे हेते, ठीक है। तो ओटा बात के होय। एकर बाद देखा झारखंड कर भाषा, ठीक है। तो झारखंड कर भाषा किना है? झारखंड कर मूल भाखा हिंदी हेके, माने झारखंड कर देखा मूल भाषा किना लागे? हिंदी लागे। मेंतुक झारखंड में जैसन बहुत प्रकार का जनजाति है, तो सभी कर किना है अलग अलग भाषा है। जैसन नागपुरी, करमाली, खोरठा, हो, मुंडारी, पाँच परगनिया, संथाल, कुड़ुख, खेड़िया, बांग्ला भाषा कहत। माने है भाषा गिला किना कहत? झारखंड कहत। झारखंड के सब भाषाओं की श्रेणी। एकर बाद एगला किना लागे? झारखंड करे भाषा लागे। एकर बाद एकर आगुदी देखे पारबे है। एकर बाद एकर आगुदी जैसन आइ गेले हमरा कर देखे पारबे है। एकर आगुदी किना आइ गेले हमरा कर जैसन आइ गेले झारखंड कर भाषा कर श्रेणी कर गुला। एकर संथाली, मुंडारी, आरो हो ऑस्ट्रिक श्रेणीकर भाखा हेके। माने ई जे भाषा गेला, जैसे संथाली हे गेले, मुंडारी हे गेले, हो हे गेले, तो एकरा कर कौन इथि पावल जाए, कौन श्रेणी पावल जाए, तो ऑस्ट्रिक श्रेणी पावल जाए। माने ऑस्ट्रिक श्रेणी पावल जाए। माने इसमें पूछथन कि संथाल का कौन, माने संथाल कर कौन श्रेणी राखल गेला, तो ऑस्ट्रिक श्रेणी राखल गेला है, ठीक है। जैसन कुड़ुख द्रविड़ श्रेणी कर भाखा हेके, जैसन कुड़ुख कर किना लागे, द्रविड़ श्रेणी कर भाखा लागे। नागपुरी, करमाली आर खोरठा Indo Aryan, Indian Aryan, माने जैसन हे गेले, जैसन नागपुरी हे गेलो, करमाली हे गेलो, खोरठा हे गेलो, इंडो आर्यन भाषा कर श्रेणी मन राखल गेल है। एकरा ई भाषा ने राखल गेल है। एकर बाद झारखंड कर छात्र भाषा सब रकम कर परीक्षा महान राखल गेल है, माने एकर परीक्षा राखल गेल है। एकर बाद देखे पारबे विद्रोह कर बारे, ठीक है, इटा पहले तरानी एकर झारखंड कर माने जनजाति कर बारे। एकर बाद देखे पारबे एकर विद्रोह कर बारे। तो ढाल विद्रोह, ढाल विद्रोह कखन हेले? 1767 से 1777 ईस्वी, ठीक है। तो ढाल विद्रोह का नेतृत्व कौन लागले? जगन्नाथ ढाले ने किया था। माने एकर जैसा नेतृत्व, नेतृत्व मतलब एकर अगुआ साथी, ठीक है। ढाल विद्रोह कर सबसे अगुआ नाती कौन, नेतृत्व कोने करोले? तो जगन्नाथ ढाले करोले। ढाल विद्रोह कर अगुआ जगन्नाथ ढाले करल रहे, माने अगुआ नेता। एकर अगुआ नेता, ई विद्रोह टाक अगुआ नेता पूछतन कि ढाल विद्रोह कर अगुआ नेता कौन रोले? तो जगन्नाथ ढाल रोले। ई विद्रोह कर क्षेत्र ढालभूम क्षेत्र था। इस विद्रोह कर छत्र ढालभूम सिंहभूम रोहे। यह विद्रोह अंग्रेजों के विरुद्ध था। माने ई जे विद्रोह हेले तो ककर विद्रोह हेले? अंग्रेजों के विद्रोह चलले, 10 वर्ष तक चला था। ई जे विद्रोहटा चलले, कितना वर्ष तक चलले? 10 वर्ष तक चलले। इटा से पूछतन कि ढाल विद्रोह कोने करोले, तो ओटा जगन्नाथ ढाले करोले। एकरा माने केतना ईस्वी ई विद्रोहटा हेले, तो 1767-77 से। एकर बाद ई विद्रोहटा केतना साल तक चलले? 10 वर्ष तक चलले। इला इंपॉर्टेंट क्वेश्चन है, इला यार एक ठन कोरी लिखि लेबे। ई विद्रोह अंग्रेज कर विरोध 10 बछर तक चलल रहे। माने ई विद्रोहटा केतना तक चलले? 10 बछर तक चलले, ठीक है। एकर बादे एकर आगुदी देखे पारबे है तनानी। एकर आगुदी किना देला है कौन विद्रोह। एकर बादे एकर आगुदी देखे पारबे कौन विद्रोह है। एकर आगुदी गा हमरा के पहाड़िया विद्रोह, ठीक है। तो पहाड़िया विद्रोह कखन हेले? 1772 से 1782 ईस्वी। इस विद्रोह के सरदार रामना हाड़ी, कोरिया, दुमका, चेगरू, सावरिया तथा नायब सुरजा था। माने एकरा को जैसन निकले इतना जितना भी हाथ, माने इटा जैसन निकले पहाड़िया विद्रोह, पहाड़िया विद्रोह कर कोने करोले तो रामना हाड़ी एकर सबसे पहले नेतृत्व करोले। एकर बादे बहुत सारा दुमका कर जैसन रोले, दुमका कर रोले, केरिया रोले, एकर बाद दुमका कर चेगरू, सावरिया रोले, एकर बादे नया सृजन, माने हेगला रोल थी। ई विद्रोह कर सरदार कौन लागले? उ विद्रोह, जैसन हेगले पहाड़िया विद्रोह कर किना पूछतो सरदार कर रोले, तो रामना हाड़ी रोले, ठीक है। तो एकर नायक सुरजता हेकत, माने सबले पहिल देखा जाए तो ई जे रामना हाड़ी रोले, तो रामना हाड़ी किना को रोले, ई जे पहाड़िया विद्रोह रोले, सेटा कर सबसे पहले कदम उठाले, ठीक है। एकर बाद देखे पारबे तहानी रामगढ़ विद्रोह। रामगढ़ विद्रोह कखन हेले? 1772 से 1782 ईस्वी। इस विद्रोह का नेता रामगढ़ के राजा, माने रामगढ़ का राजा रोले कौन? मुकुंद सिंह, ठीक है। तो मुकुंद सिंह थे। माने इस विद्रोह का नेतृत्व रामगढ़ के राजा, रामगढ़ के राजा कौन रोले? मुकुंद सिंह। इस विद्रोह का नेता रामगढ़ के राजा मुकुंद सिंह रहे, ठीक है। तो जैसन हे गेले कि रामगढ़ विद्रोह, रामगढ़ का विद्रोह कोने करोले, तो कोने करोले? मुकुंद सिंह करोले। कितना ईस्वी करोले? 1772 से 1782 ईस्वी मन करोले, ठीक है। एकर बाद देखा पूछतन कि तमाड़ विद्रोह, ठीक है। तो तमाड़ विद्रोह कखन से कखन हेले? तो तमाड़ विद्रोह देखे पारबे तहानी 1782 से 1820 ईस्वी तक, ठीक है। माने इतना तक चलले। एकर बाद तमाड़ विद्रोह की शुरुआत कोने करोले? तो तमाड़ विद्रोह का शुरुआत कोने करोले? भोलानाथ सिंह ने किया था, ठीक है। तमाड़ विद्रोह का जो शुरुआत करोले तो भोलानाथ सिंह करोले। तमाड़ विद्रोह की शुरुआत भोलानाथ सिंह ने करल रहे, ठीक है। एकर बाद नेक्स्ट तुरंत देखे पारबे, नेक्स्ट कौन विद्रोह आते हमरा कर, नेक्स्ट I गेले हमरा कर आरो तमाड़ विद्रोह कर ठीक कराए कुछ। तो देखे पारबे हिंके किना देला है कि 1807 महान, 1807 ईस्वी महान तमाड़ के द्वारा मानकी ने विद्रोह किया था। जैसे ना कि मानकी ने इस विद्रोह को किया था और 1807 ईस्वी में तमाड़ कर दुखी मानकी विद्रोह करल, ठीक है। एकर बादे 1919 से 1920 ईस्वी में रंगू एवं कोंता ने विद्रोह किया था। इटा कर दे 1919 से आर 1907 से चलले, तो कोने करले? मानकी करले। एकर बादे 1819 से 20 में करले, तो रंगू एवं कोंता, ठीक है, कोंता ई विद्रोहटा करले। 1819 से 20 ईस्वी में रेंगू और कांताई विद्रोह करल रहत, ठीक है। एकर बादे तिलका आंदोलन, ठीक है, तिलका आंदोलन की है? तो तिलका आंदोलन तोरा देखे पारबे कखन से कखन एले, तो कखन से कखन एले, 1783 से 1785 ईस्वी तक। तिलका आंदोलन की शुरुआत कखन एले? तो तिलका आंदोलन की शुरुआत कखन एले? आर 1783 ईस्वी में एले। तो कोने करले इटा? तिलका माझी करले। तो तिलका आंदोलन कोने करले? तिलका माझी करले। कखन शुरू हेले? 1783 मान शुरू हेले। एकर बाद तिलका आंदोलन की शुरुआत, एकर जे शुरुआत कखन हेले? 1783 ईस्वी मान तिलका माझी करल रहले। तिलका माझी को अंग्रेजों ने 1785 ईस्वी में भागलपुर में फांसी दे दिया। अब जैसे ना तिलका माझी, इसमें क्वेश्चन आता है कि तिलका माझी के फांसी कखन दियल गेले, ठीक है, तो कखन दियल गेले? तो 1785 ईस्वी में एकर फांसी दियल गेले। कौन जगह दियल गेले? तो भागलपुर मन एकर फांसी दियल गेले, ठीक है। तो एकर बाद देखे पारबे तोहनी एकर आगू दिके कौन विद्रोह है, एकर बाद देखो चुहाड़ विद्रोह, ठीक है। तो चुहाड़ विद्रोह किना होले, तो चुहाड़ विद्रोह देखे पारबे। चुहाड़ विद्रोह कखन से कखन हेले, तो 1760 से 1832 ईस्वी तक चुहाड़ विद्रोह होले। चुहाड़ विद्रोह का महानायक कौन रहले? तो चुहाड़ विद्रोह का महानायक कौन लागले? रघुनाथ महतो, ठीक है। तो क्वेश्चन पूछतन कि चुहाड़ विद्रोह कोने करले, तो रघुनाथ महतो। चुहाड़ विद्रोह कर महान नेता रघुनाथ महतो रहल। चुहाड़ों ने लगान के खिलाफ अंग्रेजों के विरोध किया था। अंग्रेज किना होले, तखन लगान ले, लगान मतलब कि ओइ कर वसूल करोले, ठीक है। तो ओखने ओइ किना करोले, रघुनाथ महतो ई विद्रोहटा करोले। चुहाड़ सबे मालगुजारी कर खिलाफ अंग्रेजों संग विद्रोह करल रहत। एखाने किना करोले, विद्रोह करोले। अब 5 अप्रैल 1778 ईस्वी में सिल्ली के गड़ताईर नामक स्थान पर गिरफ्तार किया था। किसको करल गेले एकरा? जैसन गेले रघुनाथ महतो के करल गेले। ठीक है, एकर बाद 5 अप्रैल 1788 ईस्वी महान सिल्ली मर गड़ते ताइर नामक जगह पर गिरफ्तार करोले। ककरा करोले? रघुनाथ महतो के। एकर बाद देखे पारबे चेरो आंदोलन। चेरो आंदोलन कखन होले? 1800 ईस्वी से 1818 ईस्वी, ठीक है। चेरो आंदोलन का नेतृत्व कौन करोले? भूखल सिंह, ठीक है। चेरो आंदोलन का नेतृत्व किसने करोले? तो भूखल सिंह करोले। चेरो आंदोलन कर अगुवाई भूखल सिंह करल रहे, माने एकर अगुवाई जे करोले, तो कौन करोले? भूखल सिंह करोले। इस विद्रोह में अंग्रेजों कर नीतियों का विद्रोह किया, माने अंग्रेजों कर विरोध किना करोले, नीतियों कर विरोध करोले। इस विद्रोह महान अंग्रेज कर नीति कर विरोध करल गेल रहे। इस विद्रोह कर पलामू के चेरो जनजातियों ने भाग लिया था। माने इगला जैसे पलामू, ठीक है, ये जे चेरो आंदोलन रोले, तो कौन करोले? चेरो जनजाति के लोगों ने, वहाँ का जो जनजाति लोग रोले, तो एखाने इटा किना लेलथी, भाग लेलथी, हिस्सा लेलथी। इस विद्रोह महान पलामू को चेरो जनजाति सबले भाग लिया रहे। माने चेरो जनजाति के जितना भी लोग रोले थी ना, सभी ई विद्रोह किना करोले थी, भाग लेलो थी। कौन विद्रोह? चेरो आंदोलन। चेरो आंदोलन कखन से कखन हेले? तो 1800 ईस्वी से 1818 ईस्वी। कौन करोले? तो भूखन सिंह करोले, ठीक है। एकर बाद कौन आंदोलन तो देखे पारबे, हो जनजाति, हो विद्रोह, ठीक है। तो हो विद्रोह तोरा देखे पारबे किना देला है। तो हो विद्रोह तोरा के देखे पारबे, यह विद्रोह अंग्रेजों के खिलाफ सिंहभूम में हुआ था। माने हो विद्रोह तोरा पूछतन कि कौन जगह हेल रोले, तो हो विद्रोह हमरा अगर कौन जगह हेले, तो सिंहभूम सिंहभूम में हेल रहे। हो विद्रोह अंग्रेजों के विरुद्ध सिंहभूम महान हेल रहे। तो एकर बाद, ठीक है, एकर बाद भूमिज विद्रोह, ठीक है। तो भूमिज विद्रोह की है? यह विद्रोह गंगा नारायण के नेतृत्व में हुआ था। भूमिज विद्रोह जैसन पूछतन कि कौन करोले, तो गंगा नारायण के नेतृत्व में हुआ था। एकर जैसन एक नेतृत्व कौन ईस्वी हेले, तो 1832 से 33 ईस्वी मन इस विद्रोह को गंगा नारायण कर अगुवा महान हेल रहे, माने एकर अगुवा जे नेता, ठीक है। क्वेश्चन कि भूमिज विद्रोह कर अगुवा नेता कौन रहले, तो कौन रहले? गंगा नारायण, ठीक है। तो इस विद्रोह का मुख्य कारण लगान व्यवस्था था। माने एकर जे मुख्य व्यवस्था रहले, माने सबसे लड़ाई कर जे कारणटा रहले, तो की रहले, माने लगान व्यवस्था, लगान किना करोले, वसूल करोले, तो ओटा के विरोधी किना करोले, ई भूमिज विद्रोहटा होले। भूमिज मतलब किना होय, खेती करोले थी, तो खेती करोले थी, तो अंग्रेज किना करोले थी, टैक्स लेले, ठीक है। तो ओटाकरे खातिर ओई लगान लेले, तो लगान टाकरे किना करोले, एकर विद्रोह माने करोले, कोने करोले, गंगा नारायण सिंह करोले। इस विद्रोह का मूल कारण था मालगुजारी कर रहे। एकर बाद देखे पड़बे कोल विद्रोह, ठीक है। तो कोल विद्रोह दौरान किना रहले, कोल विद्रोह कखन से कखन हेलाय, तो 1831 से 32 ईस्वी में हेलाय। कोल विद्रोह मुंडा जनजाति का विद्रोह था। कोल जे जनजाति रहले, माने कोल जनजाति का विद्रोह, ठीक है, कोने करोले, इटा करोले मुंडा, ठीक है, मुंडा जनजाति का विरोध था। कोल विद्रोह मुंडा जनजाति के विद्रोह रहे। इस विद्रोह का मुख्य क्षेत्र कहाँ कहाँ रोले? पलामू रोले, एकर बाद मानभूम था। माने इस विद्रोह का मुख्य क्षेत्र, माने मुख्य क्षेत्र कहाँ रोले? पलामू और मानभूम। इस विद्रोह का मूल क्षेत्र पलामू और मानभूम। इस विद्रोह का प्रमुख नेता, एकर प्रमुख नेता जे रोले, कौन रोले? बुधु भगत। ठीक है, इस विद्रोह पर प्रधान नेता बुधु भगत रहे। माने जैसन होइ गेलन कि पूछतन कि कोल विद्रोह, ठीक है, तो कोल विद्रोह कोने करोले, एकर नेतृत्व कौन रोले, तो सबसे पहले हेते कि ना बुधु भगत, ठीक है, याद राखि लेबे। एकर बाद पूछतन कि केतना ईस्वी में हेले, तो 1831 से 32 में हेले, ठीक है। तो एकर बाद देखे पड़बे कौन विद्रोह है, एकर बाद देखे पड़बे संथाल विद्रोह, ठीक है। तो संथाल विद्रोह किना है, तो संथाल विद्रोह का मुख्य नेता सिधू कान्हू था। माने संथाल विद्रोह कर सबसे जे दुगो संथाल विद्रोह को जे विद्रोह हेले, तो 1855 से 56 ईस्वी में हेले। तो इस विद्रोह का मुख्य नेता कौन रोले, तो एकर मुख्य नेता रोले सिधू कान्हू। संथाल विद्रोह का प्रधान नेता सिधू कान्हू रहे, ठीक है। तो इस विद्रोह का हुल आंदोलन कहते हैं। माने इसका एकरा ही किना को संथाल जे विद्रोह जे हेले सबसे पहले, ठीक है, तो एकरा कौन सा विद्रोह को नाम से जानल जाले? हुल आंदोलन कहल जाले। इस विद्रोह टाके हुल आंदोलन कहत, माने इस विद्रोह, माने यह विद्रोह टाके किना कहल जाले? हुल विद्रोह कहल जाए। इस आंदोलन के बाद संथाल परगना का निर्माण हुआ। एकर बाद ही किना ई आंदोलन जैसने खत्म हेले, एकर बाद संथाल परगना कर किना हेले, निर्माण हेले, ठीक है। एकर बाद सादरी आंदोलन, सादरी आंदोलन किना हेले, कखन हेले? 1858 से 1895 ईस्वी में। इस आंदोलन का नेतृत्व मुंडा सरदारों ने किया था। माने सरदार आंदोलन जो करोले तो मुंडा सरदारों ने किया था। आंदोलन का अगुवा मुंडा सरदार सोभे कर रहत। माने खानी अगुवा जे करोले मुंडा सरदार आंदोलन कर, तो मुंडा गिलान ही कर रहल। एकर बाद साफा हड़ आंदोलन, साफा हड़ आंदोलन कखन हेले? 1870 ईस्वी में। इस आंदोलन को लाल हेम्ब्रम ने शुरू किया था। जैसे साफा हड़ आंदोलन पूछतन कि साफा हड़ आंदोलन कखन हेले, तो 1870 ईस्वी में हेले। तो एकर जे आंदोलनटा है सेटा कोने करोले, तो एकर आंदोलनटा कोने शुरू करोले? लाल हेम्ब्रम ने शुरू किया था। इस आंदोलन ने टाके लाल हेम्ब्रम शुरू कर रहे। माने टाके लाल हेम्ब्रम एकर किना करोले, शुरू कर रहले। एकर बाद देखे पड़े मुंडा विद्रोह। मुंडा विद्रोह कखन से कखन हेले? 1895 से 1899 ईस्वी में। इस आंदोलन का नेता बिरसा मुंडा थे। माने मुंडा आंदोलन, ठीक ना, मुंडा विद्रोह। तो मुंडा विद्रोह कर महानायक कौन रोले? तो इटा रोले हमरा कर बिरसा मुंडा। इस आंदोलन कर नेता बिरसा मुंडा रहत, माने इस आंदोलन कर जे नेता रोले तो कौन रोले? बिरसा मुंडा। इस आंदोलन को उलगुलान कहा जाता है। माने उस विद्रोह को या विद्रोहटा के किना करल जाले, उलगुलान कहल जाए। कौन विद्रोह को कहल जाए? जैसन पूछतवन कि मुंडा विद्रोह को और दूसरा नाम से किना कहल जाले, तो एकरा किना कहल जाले, उलगुलान कहल जाले, ठीक है। इस आंदोलनटाके उलगुलान कहल जाले, इस आंदोलनटाके किना कहल जाले, उलगुलान कहल जाले। तो याद रखबे कि ऐसा पूछ जातवन कि उलगुलान विद्रोह कब से कब हुआ था, तो 1895 से 1899 ईस्वी तक। माने कोनो रकम क्वेश्चन देतवन तो तोरा के धेरल हेतवन, ठीक है। तो ऐसने तोरा के किना रहलन, ई निबंध रहलन, तो निबंध तोरानी किना करबे, नोट्स करिके राखि लेबे, ठीक है। जेन जे सब्सक्राइब नहीं सब्सक्राइब कर लेबे। इटा से जेटेट कर अनुसार तोरा के नया नया सिलेबस पाते रहबे, ठीक है। सिलेबस के अनुसार तोरानी की करबे, इटा माने सिलेबसटा तोरा के हमें कोशिश करबे कि कंप्लीट करे का जल्दी मन, ठीक है। तो जेन जे सब्सक्राइब नहीं सब्सक्राइब कर लेबे, ठीक है।